सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। तंहिंजे करे असां इंसान जेके बि आहियूं, सचे साईं कयो, जेतिरो जेतिरो असां वधंदा वञूं, वसंदा वञूं, ख़ुशी ख़ुशहाली ईंदी वञे, इज़त मान शान सभु असांजो वधंदो वञे, घर परिवार में बहितरी ईंदी वञे, असां ओतिरो ओतिरो पंहिंजी चङाई वधाईंदा वञूं, पंहिंजी बहितरी वधाईंदा वञूं, पंहिंजो अमल, पंहिंजो ॻाल्हाइण, पंहिंजा अंदाज़ सभु कुझु बहितर कंदा वञूं। ऐं कॾहिं बि असां अहिड़ो कमु न करूं असां कंहिंसां चीट करूं, कंहिंसां धोखो करूं, कंहिंजी गिला करूं, कंहिंसां ग़लति वहिंवार कयूं। ऐं जेतिरो जेतिरो चङो कंदासीं, असांजी ज़िंदगी में कॾहिं ॾुख ईंदो ई न, असां सदाई सुखिया सताबा, ख़ुशि ऐं ख़ुशहाल रहंदासीं। इन करे असां पंहिंजे जीवन में सदाई होशियार हुजूं। असां पंहिंजे ॿारनि खे सदाई होशियार ॾिसणु चाहींदा आहियूं। होशियार जो मक़सदु आहे उहो जागृत आहिनि, ख़बरदार, भई जीअं उन्हनि जी ज़िंदगी में कॾहिं ॾुख न अचे, उहो वधंदा वसंदा रहे, बहितर थी करे रहे। लेकिन असां कॾहिं बि पंहिंजे ॿारनि खे, पाण खे, कोई असांखे चयो तूं ॾाढो चालाक आहीं, सो असांखे कोई चङो लफ़्ज़ न लॻे। चालाकी असांखे चीट पसंदि कोन्हे हूंदी। अच्छा, चीट असां सम्झंदा आहियूं शायदि ॿिए सां कईसीं, ॿिए सां किथे कईसीं। साम्हूं असां जंहिंसां बि ग़लति वहिंवार कयोसीं, थोरे वक़्त लाइ कयोसीं, पर हक़ीक़त में पंहिंजा पुञ ख़तमु करे पंहिंजे लाइ दुख ख़रीद कयोसीं। जॾहिं जॾहिं असां ॿिए सां ग़लति वहिंवार कयोसीं, उन सां किथे कयोसीं, हक़ीक़त में पंहिंजो पाण सां कयोसीं। कर्म जो फल त असांॾे मुंहुं थी करे ईंदो। तंहिंजे करे असांखे जॾहिं सुखिया ॾींहुं अचनि, असांखे यादि कयो मां हाणे पंहिंजो पाण खे वधायां, छाकाणि सुख जेतिरा मां भोॻींदुमि, ओतिरा मुंहिंजा पुञ घटिबा वेंदा। असां सुखनि जो वाधारो चाहियूं। इन करे असां इंसान ॾिसंदा आहियूं, असां जेतिरो बि कारोबार में वधूं, बिज़नेस में, पोस्ट पद में वधूं, जेतिरो बि असां वधंदा आहियूं, पंहिंजो घर, पंहिंजी जॻह, पंहिंजो दुकान, पंहिंजी इज़त, मान, शान, रहाइश, लिविंग स्टैंडर्ड सभु कुझु वधाईंदा आहियूं। पर जेतिरो वधाईंदा आहियूं, वधाइण सां गॾु पंहिंजो पाण खे त ओतिरी तरक़ी में बि वधाईंदा आहियूं, ओतिरो अञा वधीक कुझु चाहींदा आहियूं, या चवंदा आहियूं सॼो पूरो थियो, हाणे कमायां न कमायां कहिड़ो फ़र्क़ु पवंदो आहे, किथे ईंदो आहे। असां पंहिंजे बैलेंस खे घटि ॾिसणु न चाहींदा आहियूं, सुखनि खे वधाए करे बैलेंस में गॾु वधाइणु चाहींदा आहियूं। असां कॾहिं इहो न सोचंदा आहियूं असांजो बैलेंस ख़तमु थिए, भई सुख वरितासीं बैलेंस ख़तमु थियो, इहो असांखां बर्दाश्त न आहे थींदो। असां सुख बैलेंस जो बोनस चाहींदा आहियूं, मुंहिंजा सुख जेतिरा हुजनि, लेकिन बैलेंस मुंहिंजो अञा वधंदो रहे। साॻे नमूने असांजो जीवन जेको बि आहे, असांजा कर्म जेके बि, असां कर्मनि जो फल सुख बि पायूं, ख़ुशी ख़ुशहाली इज़त मान बि पायूं, पर कर्मनि खे बि एतिरो वधायूं जो बैलेंस में अञा असांजो वधे, असांजा पोइते न अचनि, कर्मनि पोयनि खे खायूं न, पर उनखे वधायूं अॻिते। तंहिंजे करे उन सचे साईं चयो, हमेशह पंहिंजे जीवन में होशियार रहो। मालिक असांखे एतिरी सदबुद्धि ॾिनी आहे, एतिरी सोच ॾिनी आहे, असां सिर्फ़ु उन ते अमल कयूं। उन असांखे समझ ॾिनी आहे, जेतिरो असां वधूं मसूं असांखे ख़ुशी थींदी आहे, पर थोरी बि कमी बर्दाश्त न थींदी आहे। जंहिंजो मक़सदु जीवन में अहिड़ो अमल न अचे जेको असांखे ॾुख ॾिए। असां इंसान जेके बि आहियूं, असांखे उन आदत ॾिनी आहे, पहिरियों ॾुख अचनि, बाद में सुख अचनि, पहिरियां ॾुख सभु ख़तमु थी वेंदा आहिनि, पर पहिरियों सुख अचनि, बाद में ॾुख अचनि, उहो बर्दाश्त न थींदो। तंहिंजे करे जीवन पहिरियों कीअं बि हुजे, असां सुखनि भरियो बणायूं, शान मान वारो बणायूं, बहितर बणायूं, कर्म अमल एॾा हुजनि, पर जेतिरा कर्म इज़त शान मान हुजे, उहा वञणु न खपे, असांखे उनजे लाइ तयारु करणु खपे। जंहिंसां अमल, करम, हलत, रहित, जीवन वरताव सभु सां बहितर हलणु अहिड़ो हुजे जंहिंसां सदाई वधंदा रहूं। ऐं इहा ई हक़ीक़त में होशियारी हूंदी आहे, इहा ई समझदारी हूंदी आहे, इहो ई हक़ीक़त में बैलेंस हूंदो आहे। सो अॼु जे प्यार भरे मौक़े ते पाण सभु गॾु थिया आहियूं। پوءِ حقيقت ۾ اسان کي انهي مالڪ، انهي ايشور، انهي سچي سائين جي رحمت ياد ڏياري ٿو. انهي پنهنجو ڪم پورو ڪيو ته اسان جي سک اچڻ کان بعد ڏک نه اچن، عزت اچڻ کان بعد رسوائي نه اچي، انهي سان کي عادت جي سان وڌندا وسندا رهون. انهي پنهنجو ڪم پورو ڪيو، هاڻي اسان جو ڪم شروع ٿيو آهي ته اسان پنهنجو پاڻ کي تهڙو بڻايون، اهڙو عمل ڪيون، جيئن اسان سدائين انهي رحمت کي پائي ڪري هميشه وڌندا وسندا خوش ۽ خوشحال رهون ۽ ان جي لاء اسان جي سوچ ۽ سمجهه هميشه بهتر رهي ۽ سوچ ۽ سمجهه بهتر لاء ان جي لاء اسان هر روز انهي سچي سائين جو نام، ڌيان، سمرن ضرور ڪيون. ڌيان سان اسان جي سوچ اوچي ٿيندي آهي، بهتر ٿيندي آهي. نام سان شڪتي ايندي آهي بهتر عمل تي. جڏهن سوچ ۽ عمل اسان جو چڱو هوندو ته پوء جيون سدائين اوچو رهندو ۽ اسان هت به سکي هونداسين، هت به سکي هونداسين. اسان ٻئي جهان تاري ڪري مالڪ جي رحمت تائين پهچنداسين.